चचवा बुढ़ौती में फेसबुक वायरल करले पे चलल बा ना कि तोहरा बिना अरे खाना पीना अरे लगे ये रानी की बेकार हो एगो हमर दिल हमर जान होई तीनों तोहार तोहरा बिना खाना पीना तोहरा बिना खाना पीना लगे ये गोरी की बेकार हो एगो हमर दिल हमर जान तोहार हमर जान दिल की धड़कन में रहते हो दिल की धड़कन में रहते हो बाहों में आजा बाहों में आजा अपनों में लइका कहता आपके नाम रेणु जी आइए लइका कहता कि रानी कि जब से देखले अरे पानी ये रानी कि तोहर चढ़ली जवानी हो कि ठीक से ना हम खाना खाए ना पीले पानी हो जब से देखले पानी ये रानी दहिया में करंट नहीं ना है जैसे छुई माइक में बंद हो गया कि जब से देखले अरे पानी ये रानी वाह भगवान करे ट्रक से ट्रक पैसा गिरत रहो ऐसे बिट्टू भैया अरे तो हरी चढ़ाली जवानी हो कि ठीक से ना हम खाना खाए ना पीले पानी हो लइका कहता कि देखो हमार जोन हाल बा ध्यान से सुनी दूनो मेरा तोहर फेरा दूनो मेरा तोहर फेरा दिल हमार बेकरार हो एगो हमर दिल हमर जान होई काहे हो जब तू घरे जइबू नु त लोग इहे चीज कही कि देख के गइलू अरे बियो अच्छा रुकिए कोई बात नहीं है बड़े भैया हैं हमारे और बहुत बहुत आशीर्वाद पुरस्कार दे रहे हैं अपनी बहन को तो थैंक यू सो मच ऐसे ही आपकी रंगदारी जमती रहे भगवान करे वाह क्या बात कि देख के गइलू बियो ये गोरी हरे धरावल हो कि पहिले रही दीवाना पागल तोहरे बनावल हो पहिले और कह दिया कि देखो कि देख के गइलू पियो एक मिनट भैया इतना बड़ा कार्यक्रम में
अगर केहू कलाकार भी आइल बा तो सबकर इज्जत है अजीत भैया, चाहे वो नचनिया होखे आ चाहे वो गवैया होखे, ठीक बा। त केहू मंच पर ना चढ़े के चाहिए, पैसा जितना देवे के हमनी के मिल गई।